आज तो एकदम हाथ हो गेलो है। अब ई घर में हमरा से एक पल नहीं रहल जेतो, चाहे जे हो जेतो। अब हम आज बाहर चलिए जबो तो चलिए जबो। कहाँ चमकल जाइत है इतना रे? और होलौ का तोरा जे इतना भन भनाइत है मच्छियन जैसा? तू तो ई मैटर में तो ऐबे नहीं कर बाजी, वही कहीं भलाई हो तोरा। होलो का कहीं आग लग गला सौसे सरिया में हमार आग। अरे कैसे आग लग गलो रे? आग लग तो जर के सर भूसा नहीं हो जेते हाल। देख बाजी, जरल देह में नून मत रगड़, समझ ले ने? अरे सर कुछ बोलवा ही तब न रे, खाली जरल देह में नून नहीं रगड़ तो आग लगल हो। अरे बताई तब न कुछ। देख बाजी, एकदम हम ठंडा दिमाग से तोरा बोले थी। आओ ई बताओ कि हम तो लगभग 1.5 साल से बाहर ही आओ। हाँ ये तो बात सही है। जब 1.5 साल से बाहरे ही आओ तो ओकर 3 महीना के मानो कहाँ से फिर हो गलाओ? केकर 3 महीना के कौची हो गई रे? लगे तो ना आओ कि घरवा में तू रहबे नहीं कराही हैं। 3 महीना के पेट से हकाओ बड़की। ओही गे मैया, ई तू का बोलत हरे? दिमागवा तोर होश उसमें हौ न रे? हमार दिमागवा होश में है बाजी, इसीलिए हमार जाना ही मूवमेंट अभी खराब होइल हकाओ। अभी कुछ भी हो सका हकाओ, एकदम हमरा से तोरहनी कोई बोलबे मत करे जो हम जाई थी आओ। और एक काम करिए कि बड़की के नहीं रे भेज दिए, हम नहीं रखवा। ले साला होला एगो बवाल खड़ा हमर घर में। साला कितना अच्छा से खाइत पियत हली हमनी सब, कितना अच्छा घर संस्कार हल, आ एगो लग गेलौ लफड़ा को समझ में नहीं आवित हमरा का करियो। अब छोटा मोटा थोड़ी बात है ई, जरा दूर के बात है ई। कोई लाइक के रहबे हम गांव घर में। ओह गांव वाला के अगर किसी तरह पता लग गया का बोलता थी हमरा एक लाइक के नहीं रहबे हम। सब दिन हमर सिर रहल ऊपरे, आज नीचे हो गए हमर। ये भगवान। कहाँ जाई थी भैया? बड़ा तमतमाल जाई थी इधर। हम जहाँ जाई थे ना तहाँ जाई दे, तू जहाँ जाई था तहाँ जाओ चुपचाप, समझ ले ने? हमरा से कोई बोले के कोशिश मत करे जाई जो। आए भैया होले का से पहले हमारा खोल के तू बताओ ने। आई रे, हम बाहरे गेलियै त तोरा बाबूजी पर छोड़ के गेलियौ, त ओकर डाउनलोडिंग कहाँ से होला? दूत भैया इतने सा के चलते तू टेंशन ली थी। डाउनलोड होवा है एगो प्ले स्टोर से, एगो क्रोम से होवा है। अरे छोड़ा ज्यादा तेज मत बन, समझ गेली ने? हमरा कहे के मतलब कौची से तू नहीं समझे था। अच्छा तो खोल के बताओ ना भैया खोले का। भौजैया के तोर लड़का होवे वाला हो। ता तो बहुत खुशी के बात है भैया। तोरा खुशी के बात है हैं? हला हमर दिमाग खराब होवे थे, अगर खुशी के बात है। बेहुदा कहीं का, बेवकूफ कहीं का। हैं? तोहनी के सोचे के नहीं चाहिए, तोहनी के ऊपर न छोड़ल हलाई। अच्छा ठीक है भैया, इंक्वायरी करावा हिया। माने अभी इंक्वायरी कबार के उखाड़ लेबही। ए भैया ना होवा ने त कहता हकवा दिवा दे हिया, जबरी हकवा दिवाई लिया त झम्मा आइलो हाल। अभी कहीं हो सका हो कि पता भी चले तो कहाँ से होले डाउनलोडिंग। अब हकवा दिएबे कि ढिंढोरा पिटेबे से अब तोहनी समझिए बाबू। अब जाई थी हम ही, अभी घर में हम दोबारा नहीं अब मुंह दिखावे, एक बात जान ले जाजो। हो सके लगता है किसी के जोक टोटमा करल है। ता भैया तू 1.5 साल में फोन से ना बात कर रहा। आई रे फोनमा से बात करे से का होते रे? फोनमा से कौन ने बात करा है रे? हैं? अच्छा ठीक है, जाइयो घरे, जात पताल कर रही है। आई बाजी कुछ तोरा पता हाव घर में कौची होले से? सब कांड पता है बाबू, का होलै नहीं होलै से समझली ने। तोरा से पहले पता लग गेले है, बस खाली टेंशन हमरा वही हो गेलो कि कैसे का होते एकर निदान। अब का इतना बड़ा टेंशन हो गला कि बड़का भाई 1.5 साल पर अलो है और देख कि घर में कदम रखित ना हो, कहीं कहाँ भागलो, गोसा पिता में कुछ कर लेता हो, बहुत टेंशन होलो हमरा। देखित ही बाहरवा से अइला से कितना अच्छा कोड़ा नियन लाल मोटा होल हलै। अब आप देखी तो टेंशन से ओकरो शरीर घट गेल और टेंशन से हमरो शरीर घट गेल। कल से सोते सोते एकदम आधा हमहूँ हो गेली है। राति शरीर हमर कचरा नियन हलै और एती घड़ी देखी सूख के भिंडी नियन हो गेली। नहीं बाजी, ओकर वैसन माटिए है, वो चिमर माटी के भैया है। ठीक है बाजी, टेंशन लेवे से कोई बात ना हो, हम जाके पूछा ही है। हाँ रे, जाके पूछी ने रे, हम कौन शर्म लाजे से पूछी ओकरा रे, जो तू ही पूछी। आय भाऊजी, कुछ बात सुनी थी हम, बात सही है का? कौची बात सुनी था जी? और जे भी सुन ला से सही होते हो का? ओए गे माइया, तब ने भाई भाग गेला। आय भाऊजी, ऐसे कहे तू कैला हा, बिना कहले पूछले हमनी के कुल में दाग लगा दिला हा। जब उसने बात लेता हम हाली ने घरे। ए जी, तू कौची ऐसे बोली था जी? हमरा समाज में नहीं आवे था। पूरा प्रोग्राम खत्म हो गलो, अब पूछे था कि प्रोग्रामा केने होबै थू। ए, हमरा जगह पहेलिया नहीं बुझावत तू, जे बोले ला बस साफ साफ बोला। आय भाऊजी, ये डाउनलोडिंग कैसे हो गलो है? जैसे डाउनलोडिंग होवा है वैसे होला। तोर काहे करेजा फटित हवा से बतावा ने। ई घरों में जरा से मजाको करबो ने त तिल के तोड़ बढ़ा देता तू। मनो हम मजाक करे कहा जी है, देवर से नहीं करबे, मर्दाना से नहीं करबे, त मनो ससुर भैंसुर से मजाक करबाई। ए भाऊजी, इतना भेवरिया में मत मारा, भैया तो 1.5 साल से ना हल थू घरे, तो ये हो कैसे गलो अब पलायत कैसे हवा? हे जी बाबू, तू सुना, देखा वैसन कोई बात ना हो, सब समय ला ने हम सब चीज बता दी थी हो। भाई आयल तू 1.5 साल पर, तो हम उनका यही सोच लिया है कि देखा ये हमरा से कितना वो प्यार करा थी, कितना माना थी हमरा और कितना हमारे अंदर उनका प्यार है, समझ ला ने। इसलिए जरा सो हम मजाक कर लिए और मजाक करके ये देखा ये सब कपावा ठूस ले लिया खाली, समझ ला ने। और लाने देखते के साथ उनका आग लग गलो शरीर में, काहे यही टिकता तू 1 मिनट बतावा, मजाक भी नहीं कर सका है। अब तू ही बताओ बाबू कि मैं हारू पर नहीं विश्वास करते थे, केकरा पर करते हूँ? आज हमरा ढोकला 5 साल हो गए, लेकिन आज तक तो नहीं कोई देखला नहीं चुचलात धराइत। आय भाऊजी, ये बातिया के पहलाहू हमरा ना विश्वास होए थलो, और ये कैसे विश्वास कर ले है उ जैसे बोल को ना हमरा तैसे हम सोचलिए ना कि ना भौजाई तो ऐसा कर ना सका थी, कहे कि हाथी धोवल घर के उ। धोवल घर के नहीं तो कल लेटाइल घर की ही जी, तो हनिया लेटाइल घर के। ए भौजी, ए राधा मैं ही अभी लुका के रख ले रही है, भाई भाई तो तब निकाल के दिखाई है। दम लाइक कनिन कर रहा लगा ने कि दूध दूध पिया, दम रे रे कहत रहा है, जार को अकल ना भाई के, कम से कम पकड़ के देख लेते हाल। एगो कहल गेले ने अंधा रहा है तो टोक देख ले है। और वो तो अखगा रहा है, वो तो पकड़ के भी देख सका है। हाँ जी ठीक है, कहा था जी एकदम अच्छे से कहा राहु कर लाती जी, खाली देखते के साथ तुरंत फरार। अगर कोई कह देते नहीं जी उनका कि कहुआ कानवा लेके जाए था, तो हो सका है कि हेलीकॉप्टर पे बैठ के ओकरा पकड़े चले जाता थी। ठीक है भाऊजी, मजाक मजाक में ज्यादा मैटर बिगड़े नहीं, हम भैया के फोन करके और बुलावे थी। हाँ बुलावे ना जी, उनके सामने होते से अच्छा रहता है। का बाबू, का स्थिति है रे? कुछ समझ में अइलाओ? बाजी, स्थिति तो गंभीर हाव और यही समय हाव। का कहीं एम्बुलेंस बुला दिया कि घरे डागरीन बुला दिया? बाजी, ए बाजी, का होलो बाजी? ए आँखिया खोली न बाजी। ए बाजी, लगाए बाजी बेहोश हो गला। पानी छीट के देखा है बाजी। हाँ, बोल बेटा। तुम ऐसे करे लगले हन बाजी सुन के। अरे बाबू, सितांग मारी थो खाली सुन सुन के हमरा। दोस्त बाजी, तोरा खुशी होबे के चाही की। आय, खुशी कैसे होइयो रे बाबू? एक बात कहियो बाजी, एगो तू, एगो बड़का भाईवा दम सेमे दिमाग के हैया, दम दोनों पगलेठे हैं। अरे छौड़ा, छोट मुंह बड़ बड़ बात मत करल कर। तोरा अभी का समझ में आबैत हौ जे हमरा समझ में आबैत है से? देखैत नहीं हौ कितना तोरा समझदारी हौ से। एहे तो देखैत ही हौ समझदारी हौ। एगो ओने भागैत हौ आ एगो फटफट के तू बेहोश होबैत ही। एहे समझदारी हौ दोनों में। भौजी के कोई गलती ना है, उ सब कोई बात ना है। भौजी खाली मजाक करैत हलथी। ऐसन बात है बेटा? मजाक के बात है रे? ते बेटा, तू एक काम कर, ऐसा नहीं कि भाई गोसा पिता में कहीं चल जाओ, एकदम फौरन फोन करके ओकरा बुलाओ। अच्छा ठीक है बाजी, लगा के बात कर। हेलो भैया, जल्दी घर तू आ जो। ना ना ना, हम घर नहीं आवे वाला हियो सर। कुछ हो जी तो हम नहीं आवे वाला हियो। हमार बात मान भैया, आज तू घरे। ब्रह्मा जी भी साक्षात आज तक तूने तैयो ने हम बात मानबो ओकर। एक बात जान ले तू। तो देख सुन, हम बाजी का अकेले ले जबाओ। कहाँ ले जाए है बाजी के रे? बाजी फांसी लगा लेल का। हाँ, फांसी लगा लेल का? ओए गे मैया, झूठ झूठ मत बोल, मजाक मत कर। हमरा से बता दी थी, सच सच बताओ। हाँ भैया, हम सही बोले थे। तू जल्दी आन के घर देख ले। अच्छा ठीक हो, फोन में रख, हम आबै थी। काने के लिए बाजी हमर, काने के लिए बाजी हमर, बाजी के मुँह देखे दे। अरे बाप रे बाप, आगे मैया, आगे मैया, बाजी, बाजी हो, कैसे छोड़ के चल गए बाजी? बाजी हो, कैसे हम रहब बाजी? आगे मैया, आगे मैया, अब के कर मुआ देख के जीवो ए बाजी? आगे 1.5 साल पर अलियो हाली दिनवा देखेला। कागे हाय रे टेंगुरावा। धात सर, बाजी हिये नहीं आओ। मुंह फाड़ले हैं एकदम बुढ़बा के, हमर बेटा निकल गेल काई। आगे कैसे बाजी लगत ना है कि मरले बप्पा? कैसे आत्मावा बोलत है गे मैया? टेंगुरवा तोरा बाजी लोकैत हौ रे। भाग जुट बैठा भाई, तोरा लोग इतना हाव। बाजी तो खड़ा है ये यहाँ। बाजी कौची होले? बाजी जिंदा हा। आय? बाजी जिंदा है? ऐ बाजी, तो सुन मैं लोग तू फांसी लगा ले हल बाजी। अरे बेटा, इतना तू पागल मत हो रे, समझल कर। तोरा पढ़लियो काहेला हैं? केकरो कुछ नहीं होलो है, समझ ले ने। हम भी नहीं मर लियो है, तोरा मार मारे के बहाना लगा के बुलावल गेलो है। आ देख, पुतोहिया के कोई गलती ना हो। अगे पुतोहिया, जे है से सब बाबू के बताओ। कौची बताइए बाजी? ये अंधेरा के कुछ लोग है। जब इतना है ये है तो ला ये देखा, देखे का है, का है से। मनो मजाक भी नहीं कर सका है। केकरा से मजाक करे जी है? अंदर फुटा के नहीं लोग है। आज के बाद हम तोरा से मजाक करबो बाजी। ना ना ना, ओकरा कोई जरूरी ना है। जे भी कर तो से हमरा से मजाक करिए। चल छोड़, हटाओ, यहाँ के बात यहीं तक रह दी। केकरो से काले कुछ नहीं ने। तोरे तो रही है कि ढेर पीट देली पकड़ के पूरे गांव में। जय जय जो मजाक के बातिया भी तो दिल से ताड़ कर दे। जहाँ जो आराम से बनाओ, खाओ, रहो सब, जाओ भाग।